अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, दिस इज़ योर मेंटोर फातिमा बतूल। चैट जीपीटी का ज़माना है और मुझे बहुत साल हो गए, मेरा ख्याल है 11-12 साल हो गए पढ़ाते हुए। और इन तमाम सालों के अंदर मैंने ये देखा कि स्टूडेंट की जो काबिलियत का मेयार है वो इनहतात की तरफ जा रहा है मुसलसल। देयर इज़ अ डिक्लाइन, देयर इज़ अ कॉन्टीन्यूस डिक्लाइन इन द क्वालिटी ऑफ स्टूडेंट। और जैसे ही हम इस डिजिटल एज को देखते हैं तो हर तरफ तालीम जो है, नॉलेज जो है, इंफॉर्मेशन जो है, उसके ख़जाने हैं। लेकिन जब हम इंसान को देखते हैं तो इंसान खाली है। और इस चीज़ की जो मुझे एक बहुत बड़ी मैनिफेस्टेशन नज़र आती है वो है CSS का एस्से। अब जब स्टूडेंट के काम को देखो तो एक ज़माना था जब स्टूडेंट्स जो थे उनको ये बात मालूम थी कि किताब बीनी जो है वो CSS के लिए बहुत ज़रूरी है। और एनी CSS एस्पिरेंट, any serious CSS aspirant would be found engaged in book reading. और बुक रीडिंग जो थी वो एक बुनियादी एफर्ट कंसिडर की जाती थी, एक जो है ना प्री रेक्विजिट कंसिडर किया जाता था CSS की तैयारी का। लेकिन जब अब हम देखते हैं तो अब एक दुनिया बदल गई है और लोग कहते हैं कि मैं जो किताब पढ़ूं उससे बेहतर नहीं कि चैट जीपीटी से इस्तेफादा करूं। और चैट जीपीटी क्या करती है कि आपके हिस्से की किताबें वो खुद पढ़ लेती है। और किताबें कह लें या आप कह लें कि वेबसाइट जो है, डिफरेंट जो आपके सर्च इंजन के रिजल्ट्स हैं, तो बुनियादी तौर पे तो जब आप मेटा AI को पूछेंगे या चैट जीपीटी को पूछेंगे तो उसको जो भी वेब रिजल्ट्स मिल रहे होंगे वो उनके ऊपर रिलाई करते हुए आपको आंसर्स जो है वो प्रोवाइड करेगी। तो पहले तो ये था कि लोग कोई किताब पढ़ लेते थे जो रिकमेंडेड थी, अब वो भी नहीं पढ़ते और वो चैट जीपीटी से पूछते हैं और चैट जीपीटी जो है वो उनको जवाब देती है। और उनको ये एहसास होता है, दे हैव दिस superficial feeling of knowing something. But when we talk to someone, the impression of whatever impression or whatever facade they have made of themselves breaks into ashes. और वो जो ब्रेक डाउन होता है वो पर्सनल ज़िंदगी में तो अक्सर तकलीफ़ देता है, लेकिन जब हम एस्से के पेपर में जाते हैं तो तकलीफ़ तो नहीं देता। पढ़ने वाले को तो तकलीफ़ नहीं देता, स्टूडेंट को काफ़ी तकलीफ़ देता है। तो आज की वीडियो के लिए मैंने सोचा है कि आपको एक ऐसा ही एक एस्से जो है उसके कुछ पैराग्राफ्स आपको दिखाए जाएं ताकि आपको अंदाज़ा हो कि चैट जीपीटी से जो इन्फॉर्मेशन इकट्ठी की जाती है वो कितनी शैलो होती है। और मैं इन तमाम वीडियोस के लिए जिनमें मैं अपने स्टूडेंट्स का काम डिस्कस करती हूँ, अपने उन तमाम स्टूडेंट्स का शुक्रिया अदा करना चाहती हूँ जिनका काम मैं डिस्कस करती हूँ, क्योंकि अगर वो मुझे इजाज़त ना दें तो फिर मैं आपके साथ ये गलतियाँ, ये ग्लेयरिंग मिस्टेक्स जो हैं ये कभी भी शेयर नहीं कर पाऊंगी। तो थैंक यू सो मच बेटे फॉर अलाउइंग मी टू डिस्कस योर एस्से ऑन इन दिस वीडियो। और अब ज़रा देखते हैं कि इस एस्से के अंदर गड़बड़ क्या हुई है। Now it is time to count the arguments that how the perception of terrorism is being shaped by the media. First of all, media changes public opinion through the massive coverage of terrorism that shapes, अब ये that shapes its perception तो लिखने की ज़रूरत ही नहीं है। अच्छा, पब्लिक ओपिनियन चेंज करती है थ्रू मैसिव कवरेज ऑफ टेररिज्म, तो ये आइडिया हमारे सामने आ गया, ठीक है। This perception has the power to change thinking pattern of masses through targeted campaigns and material. अच्छा, अब ये targeted campaigns and material, ये हमें कोई targeted campaign चाहिए होगी जिससे हम इस बात को justify कर सकें। तो इस पैराग्राफ के अंदर हमें evidence जो है वो targeted campaign की चाहिए होगी। Actually ये informal लफ्ज़ है, in fact हम इस्तेमाल करेंगे। Opinions are assumptions that are made by past experience and present events. पास्ट एक्सपीरियंस और प्रेजेंट इवेंट से क्या बनता है? एजम्पशन या हमारा जो ओपिनियन है। अब देखिए, हमें ये बात हुई थी कि पब्लिक ओपिनियन जो है वो मैसिव कवरेज जो है इन इवेंट्स की उससे शेप होता है। और यहाँ पे हमारे पास बात आई कि पास्ट एक्सपीरियंस और प्रेजेंट इवेंट, तो ये तो फिर बना ही नहीं, क्योंकि वैसे इसकी कोई रेलेवेंस बनती नहीं है। बहरहाल आगे पढ़ के देखते हैं कि इस पैराग्राफ के अंदर और क्या आता है। When media houses specially portray the terror activities and its consequences, it changes public opinion. अब देखिए, specially portray the terror activities and its consequences, तो मतलब there should be a coverage ना, that is what mass media is for. तो अगर आपने coverage ही नहीं करना तो फिर आपने किस वजह से, media का तो फिर मकसद ही ख़त्म हो जाएगा। In support of this argument, Psychology Journal, in support of which argument? There has been no argument. ये तो mere explanations थी, आप एक ही बात को explain किए जा रहे हैं, उसमें आइडिया तो आया कोई नहीं। अच्छा, अब आगे बात आई द रोल ऑफ, सॉरी आइडिया कह रही हूँ, आर्ग्यूमेंट कोई नहीं आया। अच्छा, Psychology Journal named the role of media in the construction of public belief clearly states that media changes public opinion pertaining to terrorism and forms specific perception. Which perception? Which campaign?
which perception, which campaign, what has been done, what kind of public opinion has been given. There is no argumentation, no reasoning for the idea. So this idea is vague. ٹھیک ہے. اچھا خیر ایک اور آئیڈیا دیکھتے ہیں. Adding to it, media helps in maximizing the ideology and propaganda of terrorists that affect the overall perception of media. In recent decades, terrorist organizations have started using media to inculcate fear in our society to achieve their objectives. اچھا اب آرگنائزیشنز نے کیا کیا, اسٹارٹیڈ یعنی آرگنائزیشنز نے میڈیا یوز کرنا شروع کر دیا. آر یو ریفرنگ ٹو القاعدہ؟ کیا القاعدہ جو ہے وہ یوز کر رہی ہے میس میڈیا کو؟ تو القاعدہ وغیرہ کو جب ہم دیکھتے ہیں یا ٹیررسٹ آرگنائزیشنس کو, تو یہ میس میڈیا یوز نہیں کر رہی تھی. دے ور یوزنگ سوشل میڈیا فار پبلک ایگزیکیوشنز, جہاں پر یہ اپنا جو ایک دھاک ہے وہ لوگوں کے اوپر بٹھا رہے تھے. اچھا اب آپ نے کہا ویئر ایز میڈیا از ایزیلی یوز فار دیئر ورک. اب کیا ایزیلی یوز فار دیئر ورک, یہ بات سمجھ نہیں آتی. بائی شوئنگ دیئر اٹیکس ان اے میکسیمم کیپیسٹی, میڈیا بولسٹر دیئر آئیڈیالوجی اینڈ پروپیگنڈا. بولسٹر دیئر آئیڈیالوجی کو بولسٹر نہیں کرتا, وہ ان کو میکسیمم کوریج دیتا ہے. اس کوریج دینے کی وجہ سے فیئر جو ہے وہ پروپیگیٹ ہوتا ہے. جب آپ اس کو ایک ہی انسٹنس کو بار بار ریپیٹ کرتے ہیں تو ریپیٹ ٹیلی کاسٹ میں کیا ہوتا ہے, یا آپ اس کو بار بار دکھاتے ہیں, سینسیشنل لینگویج جو ہے وہ استعمال کرتے ہیں, تو اس کی وجہ سے ہمارے سامنے زیادہ مسائل جو ہیں وہ نظر آتے ہیں. این آرٹیکل نیمڈ Media and Terrorism 1982 by the US Department of Justice also portrayed that media forms perception of terrorism by showing their work to viewers. اب یہ کیا بات ہے, 1982 کا میگزین, 1982 میں تو ٹیررزم جو تھا وہ تھا ہی نہیں, اس وقت تو جہاد ہوتا تھا. کوئی بیٹے ایک جو ہے نا بات کا کوئی سر پاؤں نہیں بن رہا. اب مسئلہ کیا ہوگا کہ جب آپ چیٹ جی پی ٹی کا استعمال کریں گے تو وہ آپ کو ریفرنس بھی دے دے گی, وہ آپ کو پتہ نہیں دے دے گی, میں کیوں کہہ رہی ہوں ایز اف اٹ از اے ویمن, اٹس اے ویمن. اچھا خیر اب مسئلہ یہ ہے کہ جب آپ چیٹ جی پی ٹی کا استعمال کریں گے تو آپ کو آئیڈیا مل جائے گا, لیکن مسئلہ یہ ہے کہ اس آئیڈیا کی فاؤنڈیشن ہی کوئی نہیں ہوگی. میڈیا نے کیا پرسیپشن کریٹ کی, میڈیا نے کون سی کوریج دی, کوئی انسیڈنٹ نہیں ہے, کیونکہ کریٹیکل تھنکنگ از سم تھنگ دیٹ ہیومنس کین ڈو. آپ نے جو ایک آرٹیفیشیل انٹیلیجنس بنائی ہے نا, وہ آرٹیفیشیل انٹیلیجنس ضرور ہوگی, اٹ کین تھنک لائک اے پرسن, لیکن وہ تھنکنگ از ناٹ ان ٹرمس آف کریٹیکل تھنکنگ. صرف آئیڈیا پڑھ لینا جو ہے وہ کام نہیں ہوتا, سوچنا جو ہے وہ ایک فن ہے, اور سوچنے کے لیے ریڈنگ کرنی پڑتی ہے. And when you have read something, then you have to write it down so that you can pour your ideas into the body of the words so that they can make sense for people to read. اور جب بیٹے آپ نے پڑھا نہیں ہوتا نا, تو آپ کے الفاظ چیخ چیخ کے کہتے ہیں کہ ہمارے پیچھے کوئی فاؤنڈیشن, ہمارے پیچھے کوئی نالج, ہمارے پیچھے کوئی کنکریٹ جو فاؤنڈیشن ہے وہ نہیں ہے. اور یہ ایسے ڈسکس کرنے کا مقصد بھی یہی تھا. آپ چیٹ جی پی ٹی کا ضرور اس سے استفادہ حاصل کریں, لیکن اگر وہ آپ کو کوئی کتاب, کوئی جرنل, کوئی چیز ریکمینڈ کرتی ہے تو ایٹ لیسٹ اس کو پڑھ لیں, تاکہ آپ کو پتہ چلے کہ اس آئیڈیا کی جس کی آپ بات کرنا چاہ رہے ہیں اس کے پیچھے صداقت کتنی ہے اور اس میں آپ نے کیا لکھنا ہے. I'll see you. I hope this video is helpful in understanding that ChatGPT is not going to do critical thinking on your part, and unfortunately it is not going to save you in your paper. I'll see you in another video.